अरे नचनिया से फसल रे मोरा सैया पहले नचनिया हमनी के गौनी जा तब तो हम लोग के प्यास से गौले अरे की चाहे पिया जवानी चलाई रे चाहे पिया जवानी चलाई रे एक हो नचनिए पहले दोनों हाथ सब लोग उठा दे जितना भी बक्सर जिला के जनता जनार्दन तनी सब लोग दोनों हाथ उठा देवे होने भी आवाज जात हो तनी सब लोग आ ताली के आवाज आवे के चाहिए अरे एगो नचनिए कारण सैया के भुलाई रे कइलो ना एगो नचनिए कारण सैया के भुलाई रे कइलो ना एगो नचनिए कारण सैया के भुलाई रे कइलो बघवा बिरादरी कहल जाला अहिराना के देखो हम ई सब ना गाइला लेकिन इतना जरूर सुनने वाली देखिए जब कोई हिट होता है चाहे वो हिट हो चाहे वो बेसुरा होके चाहे वो ताल में होके और चाहे वो सुर में होके केहू हिट होला तो सभे देखेला कोई भी अपरिचित नहीं है जो नहीं देखता है सबने सुना है लेकिन केहू कहला है कि ना सुनना थोड़ी बानी लेकिन ऐसा कोई जिला नहीं है जो ये गाना नहीं सुना है अजय सुन ले बता दोनों हाथ उठावा तनी सब लोग दोनों हाथ उठा के आ कहल जाए का बघवा बिरादरी कहल जाला अहिराना के आ बघवा बिरादरी कहल जाला अहिराना के अल्लाह भर हमर जतवन जी ऐसा धूल छड़ी तो तनी भैया भाई साइड हट जाई कैमरा वाला भाई भाई क्लोज करो क्लोज अप ली तो तनी चश्मा पहन चश्मा फेर बजाओ देखो बजाने का स्टाइल अरे की बघवा बिरादरी कहल जाला पूरे भोजपुरी में आप सभी को बता देते हैं हम जातिवाद नहीं मानते हैं भोजपुरी के शेक्सपियर भिखारी ठाकुर हम ही लोग के कास्ट से आते हैं लेकिन हमने कभी नहीं कहा कि हम जातिवाद मानते हैं ये यादव जी हैं ये ब्राह्मण हैं वो बाबू साहब हैं सब लोग अलग अलग जाति के बाद सबको एकजुट के रहना पड़ेगा क्या बात तभी कोई भी पाकिस्तान आंख उठाकर हिंदुस्तान को नहीं देखेगा जहां लिखी होगी नफरत वहां प्यार मोहब्बत लिख देंगे गीता के श्लोक कुरान की आयत लिख देंगे और जो हमारे भारत मां के आंचल पे डालेगा अपनी गंदी नजर उसके सीने पे हम भारत लिख देंगे
फिर चरित्र हल चल